कि सोना के पीतर कहे, कि सोना के पीतर कहे, अरे लोहा के कहे चांदी, अरे लोहा के कहे चांदी, आदि के सवाद भाला, अरे आदि के सवाद भाला, बानरा का जानन, आदि के सवाद भाला, बानरा का जानी, आदि के सवाद भाला। हेलो हेलो ठीक बा। सोना का पितर कहे, सोना का पितर कहे लो, हाँ के कहे चांदी, अरे आदि के सवाद भाला, आदि के सवाद भाला, बानरा का जबन, आदि के सवाद भाला, बानरा का जानी, आदि के सवाद सखुआ से सरबर करत बाई झौआ, हंस के अमुरी देखावताई कौआ, हमार नाम वकील है भाई मक्खन व्यास जी के तरफ से बहुत बहुत पुरस्कार बा। हमार नाम वकील है। प्रेम से मिलबू तो दिल दे हम, प्रेम से मिलबू तो दिल दे हम, अन तो बड़का चुके कील दे हम, बिल फट जाई, लेके घरे घूमी है, बिल फट जाई। सखुआ से सरबर करत बाटे झौआ, हंस के अमुरी देखावताई कौआ, बो का कानून पढ़े, वेद पढ़े गदहा, बैल बुद्धिमान भइल तो टूटल नाथ पगहा, सखुआ से सरबर करत बाई झौआ, हंस के अंगुरी देखावत बाई कौआ, बोका कानून पढ़े, वेद पढ़े गदहा, बैल बुद्धिमान भइल तो टूटल नाथ, कि केहू का खेत, केहू का खेत में चरेली मान मानी, केहू का खेत में चरेली मान मानी, आदि के सवाद होई बनरी का जानी, आदि के सवाद भला बनरी का जानी, छछुंदर के मुंह पे नहाए जावे, छछुंदर के मुंह पे, छछुंदर के मुंह पे नहाए जावे, धीरे धीरे डालो न बहुते दुखाता, धीरे धीरे डालो, धीरे धीरे डालो न बहुते दुखाता, प्रणाम प्रणाम। आई भाई शुभ दीपावली ऑफर सुधा मिल्क पार्लर एंड रानी लस्सी पॉइंट कच्चा रोको ना भाई, हमारा देख देख के पढ़े दो। कच्चा चौक 105 रुपए का, 105 रुपए, 105 रुपए में 4 लीटर थम्सअप, 100 रुपए में 3 लीटर माजा, 25 रुपए में 2 4
अच्छा, इसके लाभ उठाने के लिए प्रोपराइटर का ना मंगल राय सहयोगी मंतोष कुमार राय संतोष कुमार राय बहुत बहुत पुरस्कार शुभकामना खातिर भगवान से कामना बा। पढ़े वाला आदमी मोबाइल ना देबे। हाँ गा देबो पहले उनका के माजा पियाओ वो कबे से माजा ले खातिर बेचैन बारी बेचैन। हेलो, दोनों व्यास जी से निवेदन है, एक सवाल है, व्यास किसको कहते हैं और वेद व्यास जी का बचपन का नाम क्या था? कहनी हनु के कलाकार के धरती बा कहनी हनु। अच्छा चलिए एगो वहीं बता देता नहीं है, एगो गावते गावते बता। वेद व्यास जी माता मछोदरी के पुत्र थे। निषाद राज के बेटी माता मछोदरी या मछोदरी के पुत्र थे वेद व्यास जी। पराशर ऋषि के संसर्ग से हुआ था। बचपन के नाम उनका था कृष्ण दर्पयायन मुनि। अब एगो बात हुई वेद व्यास, अब एगो हम बता देनी आ एगो व्यासी अपन बताइए। बाबा वो 500 रुपया पेंशन वाला दहू 400 दो छोरा। सुनील भाई आई प्रखंड युवा अध्यक्ष अपन राजद हमार सुनील भाई बहुत पहले 2 महीना पहले प्रोग्राम हमरा के दिले रही भाई। अपन लठियावा दे दो नचनिया धैले रहता। हेलो, एगो बात बा निर्मला जी, तनी हमरा बात पर ध्यान दे हम रहुआ कि कोयल के बोली जब बोले लागी कौआ, कोयल के बोली जब बोले लागी कौआ, जरूर कौनो बात बा विचार करी रहुआ, जरूर कौनो बात बा विचार करी रहुआ, जरूर कौनो बात बा। कोयल के बोली जब बोले लागी कौआ, जरूर कौनो बात बा विचार करी रहुआ, जरूर कौनो बात बा विचार करी रहुआ, जरूर कौनो बात बा। बकुला लगावे लागल लीलरा में चंदन, मूस के बिलाई करी जब अभिनंदन। जब बकुला अपना लीलार में चंदन लगावे लागी तब बुझ ले कि बहुत बड़ा खतरा होखे वाला बा। अब मूस के जब बिलाई प्रणाम करे लागी तब बुझी कि प्रणाम नहीं खे करत, ओकरा के गटक दिन लील जाए के फेर में बा। तब बकुला लगाई जब लीलरा में चंदन, मूसवा के बिलाई करी जब अभिनंदन। बकरी के पौआ जरूर कोनो बात बा बाघ दबाई जब बकरी के पौआ जरूर कोनो बात बा। जब बाघ जब बकरी
बकरी के गोड़ दबावे लागी तब बूझ जाई नु विजय भाई, जब बाघ जब बकरी के गोड़ दबावे लागी नु तब बूझ ले कि बहुत बड़का बात होखे वाला बा। उ बकरी राम बची है ना, बची है। बकुला लगाई जब लीलरा में चंदन, मूस के बिलाई देख के करिया अभिनंदन। आई भैया मक्खन व्यास जी के तरफ से बहुत बहुत पुरस्कार बा। बघवाता बाई जब बकरी के पौआ जरूर कोनो बात बा, विचार करी रउआ जरूर कोनो बात बा, विचार करी रउआ जरूर कोनो बात। अच्छा, लखिंदर साहनी उर्फ भोला व्यास जी के तरफ से बहुत बहुत पुरस्कार बा। है गाना पर भैया ध्यान दे। दोसरा के जे सब दिन खैले बा उ जानी जे कही कि हम सदा बरस बाटे तो बुझिया कि जरूर कोनो घूम घूम के कइले बा दोसरा के स्वार्थ, कहेला कि अब हम बाटम सदा बरस। हाँ, चुनी चुनी कटले जे सबका के गाला, देता उपदेश फिर बाटे माला। आज माता सावित्रीबाई फूले, महात्मा ज्योतिराव फूले के जे नाम रहुआ सुनतानी, धन है वो माता और धन है वो महात्मा गांधी फूले, महात्मा ज्योतिराव फूले। धन थे वो महापुरुष जिनको कोटि कोटि बार वंदन है, डॉक्टर भीमराव अंबेडकर बाबा साहेब। धन है ऐसे महापुरुष, हम लोगों के चिंता नहीं रहने के बाद भी किए हैं, ऐसे संविधान में एक धारा दे के गए हैं। तो देता उपदेश वो है फेरता माला, घूम घूम के कटले बाजे सबका के गाला। सदा बरत बाँट कहे सब दिन के खौआ जरूर कोनो बात बा, विचार करी रउआ जरूर कोनो बात बा, विचार करी रउआ जरूर कोनो बात बा। अंतिम में सब दिन के दुश्मन बने चाहे भैया, नौआ डूबोल कुहे बनला खेवैया। मालिक दबई है जब नौकर के पौआ, मालिक दबई है जब नौकर के पौआ जरूर कोनो बात बा। मालिक अगर जो नौकर के गोड़ दबावे लागे तो जरूर कोनो बात बा। मालिक दबई है जब नौकर के पौआ जरूर कोनो बात बा, विचार करी रउआ जरूर कोनो बात बा, विचार करी रउआ जरूर कोनो बात बा, विचार करी रउआ जरूर कोनो बात बा। सोनू जी मेट्रो ड्राइवर साहब